छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग अउ सुपरस्टार अमलेश नागेश ह 2024 ला अपन नाम कर चुके हे। ये बछर म ओखर एक के बाद एक कई ठन शॉर्ट मूवी अउ फिल्म अवइया हे। पिक्चर म वो हर एक्टिंग करे के संगे संग निर्देशन घलोक करही। ये बात के जानकारी वो हर खुद दे हे। जइसन कि आप सब्बो झन ला पता होही कि अमलेश नागेश ह गुइयां के कहानी खुद लिखे रिहिस हे अउ जब ये पिक्चर ह पर्दा म रिलीज होइस हे, त लोगन मन ओला भक्कम मया दुलार अउ प्यार दिस हे। अब नवा बछर म अमलेश ह एक अउ नवा शुरुआत करही। फिलहाल आप मन ला बता दों कि आखिर कौन-कौन से पिक्चर ये साल अवइया हे। ओखर से पहले अमलेश नागेश के ये वीडियो देखो। मैं डायरेक्शन के क्षेत्र में आना चाहूँ। तो कब, मतलब 2-4 साल बाद कि बस? बहुत बहुत जल्दी सर। बहुत जल्दी अब आना चाहते जी, जी, जी। आप मतलब कुछ दिन में अपडेट भी मिल जाही। यानी अगले साल 2024 में आपके डायरेक्शन कोई फिल्म आने वाला है? बिल्कुल सर। अरे वाह, क्या बात, बहुत बधाई भाई। और बस मोर कोशिश रही बस कि मैं वो कर सकूँ कि नहीं, काबर मोला लगथे कि मैं, हाँ, थोड़ा बहुत कर सकूँ ऐसे कहिके। और मोला अगर मौका मिलत रही तो फिर मैं बिल्कुल कोशिश करूँ जनता जनार्दन के बीच पहुँचे बर। अगर मया दिही तो फिर दूसरा फिल्म लॉन्च करूँ, नहीं तो फिर वहाँ से मैं, हाँ, रिटर्न लेके अपन यूट्यूब में मस्त आराम से। अमलेश नागेश ह अभी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के शूटिंग म व्यस्त हे। पिक्चर म वो हर दीक्षा जायसवाल के संग मया करत हुए नजर आही। एखर अलावा पिक्चर म शालिनी विश्वकर्मा घलोक नजर आही। देखना होही कि पिक्चर कब तक टाकीज म रिलीज हो जाही। एखर अलावा टीना टप्पर 2024 म घलोक रिलीज हो सकथे। ये पिक्चर म एक बार फिर दीक्षा जायसवाल के संग अमलेश नागेश ह नजर आही। ये बीच म ओखर कई ठन शॉर्ट मूवी घलोक यूट्यूब म रिलीज होही। संगे संग वो हर पहली बार भैरा काका ला लेके भी खुलासा करही। त अमलेश नागेश ह का कहत हे, आवव देखव। जैसे कभी मैं हर दूसरा इंटरव्यू में भी बताया हूँ कि जेकर नाम से मोला आज उपलब्धि मिले हे, आज तक वो स्क्रीन में नहीं आए। हाँ। और मैं हा ओकर डायरेक्शन भी करना चाहूँ और भैरा काका के। हाँ। और तब ये पॉइंट लागू होही कि आप हाफ में करो, मैं 90-10 ले दूंगा। अच्छा। अमलेश ह हंडा नाम के एक शॉर्ट मूवी घलोक बनावत हे, जोन कभी भी रिलीज हो सकत हे। अउ ये मूवी के जरिए ही वो ह भैरा काका ला लॉन्च करही। बिल्कुल, अमलेश नागेश जब कोई वीडियो बनाथे, जब कोई शॉर्ट मूवी बनाथे, तो लोगन मन ओला भक्कम मया दुलार अउ प्यार देथे, अउ हमेशा ही लोगन मन ला ओखर नवा वीडियो के अगोरा रहिथे। त ये बार भी 2024 म एकदम हट के नवा काम करने वाला हे अमलेश नागेश। त संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अभी बर अतनेच, मिलथंव अउ नवा वीडियो के संग। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। सही बात, सही बात कहे काका। तोर खाता है वो, हाँ, तोर खाता है।